रिश्ता के जान। दांत वाली तोहर कता गेलौ छ तोर हिरवान हो से मालकिनी मार गई अकला मार तो अथी कर छै भाई हमरा घर वाला के तो मारे वाला के मारे वाला ए चुप बुढ़िया कहीं के हम चुप रे सारा धुआ वो का थो ये कथी कहौ तोरा आय तो ये अपना घर वाला पर बड़े घमंड करे छै सुख गया। हां हम अपना घर वाला पर घमंड करे छी कैला द तोरा घर वाले के असलियत तोरा नहीं मालूम हाउ सुना चाहे छे। हां सुना चाहे छी का गए काल तोहर दीदी के मर्डर तोहर स्वयं घर वाला कइने हाउ। बुझलाही तोरा मने कथी मालकिनी चुप कुछ नहीं बात है असलियत ये ने कल पता चलबे करती। दीदी चुप चुप मत हमरा से धोखा कर हमरा से तोरे से ना वो एक नंबर के गद्दार है नैटा के बच्चा के केना अनाथ बना देलकै तोरा से बियाह करे के चक्कर में ई कलुआ बर्बाद हो गई। हमरा से झूठ बजला कहियो हमरा दीदी कहै छै रे छत पर से गिर के मर गेलै नहीं ओकरा तरह कांड करी आ हम छिए सब तै दुआरे तोरा सामने में जब बचिया हम तो हमरा कलुआ चुप कर दे जे दीदी तो बुझै छी तो शांत रह सारे 9 का जमीन के लागी हम कतु क दै छियो तो सारा आबै छी जमीन तब हमरा खंती जका डोला दै छी आ चल जाय छी बाप जे तोरे एना केलको बाप के की छोड़ देबी आ बाप रो या कोरो नहीं छोड़बो ओकरो सार के जाने हमरा बहिन पुत के अनाथ कलकै तेने हम ओकरो न छोड़बै देख ले छियो हम तोरा में पावर हम तो कह जे रात करबे से या भी कर जे या भी करबे से या हां हां जकरा हम भगवान जी का माने चले तकरा मार देलकै हमरा आय के सजाने हमरा पता नहीं चले देलकै कहियो ज्यादा के हम छोड़बै नहीं एहना पित के पाल के राख जना हमरा सब पर हुरक छल तना अपना घर वाला के देखा बाप रे बा लोग कहे है ना जकरा बाप के घरा भर जाए है ना या ने काल फुटबे करता या तो सब कर बदला ले जो हमारे संग गद्दारी करके वो धोखेबाज हम तो ओकरा छोड़बै नहीं क्यों नहीं मालिकवा हम कह छलिए निक आदमी कते खराब है हरामी है क्यों ना एकरा के सोचा में मार देल के एकरा हम देखलिए यहाँ एक सा वह तो मालिक कते खराब है हमनी आई के बाद एकरा ला काम करबे अपनो दुनु प्राणी के मार दे तू जेहने करनी वहने भरने निक छले एकर दीदी हम चली सार चमचा के सार खन एकरा 1000 रुपया खन हमरा 1000 रुपया खन ओकरा 1000 रुपया तो अपने कट कर दे चमचा गिरी चल बा हां बुढ़िया बच्चा हमरा में काम कर ओकरा में गला सार मालिक जे हमरा खीर ते हमरा फिर हैं देखली कते खतरनाक है कलुआ से जे अपना बहू बेटा के या क्षेत्र में सुगा सन के तनीटा के पिहुआ बच्चा के छोड़ के घर वाली के मार देलकै जो कर गना ओकरा में टाटी वाला कोला यहाँ से मारे छिए ना हमरा घर वाला के हैं हमर घर में ना खराब तो कलुआ है उ कलुआ खराब नहीं है सारी खराब है एक राती कति कलुआ पावर द देल के सार अंसा के आठीवा के केना मार ले चल गेली रे सा कहल कई मालिक मारल जाने तब दिन मालिक कहल को तोड़ा कहल
के दीदी के बचा लेंगे है दीदी अपना मुंह से नहीं कहा हमरा और नहरा छूट गया रिश्ता हमार टूट गया या तोरा सब में पावर हो तब वह देखी ओते पहले फरफर करे छलैया आ घर वाला कसलियत बुझल कै तो वह देखी केना थकान भ गेल केना है केना जाब अब यहाँ अपन जते पावर है जते मन में है एगो बच्चा के आगा से ओकर माय के आशीर्वाद छीन लेलकै माय के छीन लेलकै से यहाँ के कहियो मार सकैया अब अहाँ सब सोचू जे की करब अपन घर वाला से आ हमरा सबके जान बख्श हाँ एक नंबर के खराब आदमी है हेबे करे मन करे तो तक मार देती लेकिन छोड़ दे छिए एकर मतार के मार देल के उतार कलवा तई दुआरे तार त तभी आब के हमरा घंटी के डोला दे चल जाए बाप मारल के मतार के कैला बाप के छोड़ दे सार के जोर चार सात फाड़ दही ना सब बुझो यहाँ सब चल मां या चल ओए सार के मार देबे हम बाप के बाप ने समझबे सार के वो तो एक नंबर का हरामी हो बाप के नाम पर कलंक हो वन बाप पर थू थू चल अब यहाँ सब क्या कुछ नहीं कहा पड़ा अब जे करबे सब हम करबे चल बेटा मनसा देवी की जय मनसा देवी की जय ई बा कहि के बड़े फर करे चलिया ये करती माथा सन को तोरा से चटनी पीस दीता समय देख के काम कर पड़ी आई के सार बेटी पूरा पब्लिक से पूछी था के मार खेल के सबसे ज्यादा से तो यही खैली ला अब हम खेलिए तो कहते हम छोड़ दिए हमरो तो मौका है तई द्वारा सार के देलिए मालिक लेकिन यहाँ में बर्फ पाइन हवे हां है बड़े बुढ़वा के पाइन पर तोरा ध्यान हो हैं बेसी जी ऊपरी बात नहीं बा हमार घर वाला है यानी आ गया बैठ देखलिए ये को बोली मात्र की कह दिलिए बस अपने घर में यही ले गेली अपना सब देखन से छोड़िए हाय लज्जा करी क्या जन उठ ना भागना जब का बतियो करे छ त मुंह ए भाई घूमे के प्लान छिए घूम के पला हां कत घुमबे कत जेबै कहू ना त तई ल से नहीं पहले कलवा के मरल मुंह देखबा ओता जा के कानबा तब तमास ठंडा पहुंचाता है तब अपना सब घूमला निकल ओह ठीक है एगो मालूम ना दांते तो ठेक जाओ ते द्वारा जो बिना दांत वाली ला तो जो बिना दांत वाली ला तो घूम जा मैं तो मजाक में के लिए केना के पिता जा रही हमरा सब चले तो चलवा कर के तोरे दांत को हम फिदा भर हो सेनापति जनी थी ना तो के मार काट देती वो सब कथी बियाह करला चाहे चलाए नहीं हमरा जीते जी ना आहा के दोसर बियाह नहीं होई देबी बुझलिए बोले हम मर जेबी लेकिन आहा के हम ककरो नहीं होबे देबी हमर सुहाग छी जाफरी हटा एकरा ला चल पकड़ एकरा ए सब ए उठा रे अगर जो ओई में से जो निकले के कोशिश करी तो तोरा घर वाला के मार देबो लगा कुछ नहीं करियो ब्रा
वाह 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 ये गीत सुन कर ना हमरा पुराना बात सब याद आवे ये शादी शादी महाराज हम सब बहुत खुश छी आके शादी होई त कबेला के सजा कर रख ये मंडप में डांस कर डांस कर महाराज के या है तो